नमस्कार संगवारी हो, मैं हव रंभा भारती। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अभी आप मन देखत हव मनोहर पटेल, हमर यूट्यूब चैनल, जेन ह छोटे बड़े कलाकार मन के सोर संदेश लाथे अउ हंसी खुशी के बात बताथे। त आप मन संगवारी हो, एला सब्सक्राइब अउ बेल आइकन के बटन ल बिल्कुल क्लिक करे ला झन भुलाहू। त आगू बढ़ाहू अउ मया दुलार जरूर देवा जाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमर यूट्यूब मनोहर पटेल यूट्यूब चैनल। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव अपन यूट्यूब चैनल मनोहर पटेल। त संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो बहुत ही खास होने वाला है, काबर के मैं हमर छत्तीसगढ़ के फेमस सिंगर रवि जोशी से आप मन ला मिलाए बर लाए हव। तो अभी मैं उंखर मन के गांव चंडालपुर पहुंच चुके हव, जेन ह हमर छत्तीसगढ़ म कवर्धा डिस्ट्रिक्ट म पड़थे। तो अभी मैं जस्ट पोंड़ी से होते हुए, राम्हेपुर कला से होते हुए चंडालपुर पहुंच चुके हव। देखा, एखर मन के गांव के बहुत बड़ा तालाब हवय और अभी एखर मन के घर जाबो, एखर मन के घर के भी टूर कराहूँ आप मन ला, तो आप मन ह सपोर्ट करते रहिहा। चल छोटी बैठ। और आप मन ह देख सकत हव रवि जोशी के बिटिया हवय साथ में, तो मोला रास्ता में ही मिल गिस हे। जब पूछत रहे कि रवि जोशी के घर कहाँ है करके, तो साथ में मिल गिस हे, बताइस हे कि मोर ही पापा है करके। तो अभी एकर साथ में जात हन। छोटी, का नाम है तोर? जामिन। जामिन? हाँ। और कौन से क्लास में हवो? तीसरी। तीसरी क्लास में है। तो अभी एकर साथ जाबो घर और फिर चलो मैं आगे के आप मन ला दिखात हूँ। संगवारी हो, अभी मैं ह हमर छत्तीसगढ़ी लोक कलाकार, लोक गायक रवि जोशी के घर में हव। तो एखर मन के फैमिली के साथ आप सब झक ला मिलाहा, रूबरू कराहा। तो हमर साथ म रवि जोशी हवय। तो रवि जोशी जी, आप मन के हमर चैनल म बहुत बहुत स्वागत हवय। धन्यवाद सबो झन ला, मोर डहार ले गाड़ा गाड़ा बधाई। तो रवि जोशी जी हवय, अउ रवि जोशी जी के बाबूजी भी हवय। तो बाबूजी, आप मन के परिचय दे रहिथव। मोर नाम रमेश्वर जोशी हे, चंडालपुर के रहइया हूँ। हाँ। ये मोर पुरखा पहाड़ के प्रॉपर गांव हे। जी। तो आप मन के परिवार म बहुत, कतेक दिन से आप मन के परिवार म कलाकार हवय? शुरू म मैं रहेंव, अब मोर बाद म बेटा होइस हे। हाँ। कलाकार। त आप मन के बेटा जी के, रवि जोशी जी के छत्तीसगढ़ी लोक संस्था चलथे, तो आप मन ला कइसे लगथे? बहुत खुशी लगथे मोला। एकर नाम कमालिस बहुत, छत्तीसगढ़ में पूरा फेमस हे। हाँ। तो मोला अतका खुशी लगथे, अतका खुशी लगथे, बतावंव का। छत्तीसगढ़ में एकर नाम रवि जोशी फेमस हे। तो संगवारी हो, रहिस हे रवि जोशी जी के बाबूजी, अउ साथ म अउ हवय भैया, आप मन ह भी हमर परिचय दे रहिथव हमर चैनल म। मैं राजा जोशी, रवि जोशी के बड़े भाई स्वर्गीय जो गजराज जोशी, ओकर लड़का मैं हूँ। और मैं फिलहाल के लिए अभी यहीं हूँ, मोला रखे हे और मोर अब यही पिताजी हरे, बच्चा की तरह अपन रखे हे। और हो सकथे त कल के डेट में पिताजी का आशीर्वाद रही त कल के डेट में मैं भी लोक संस्था में कदम रखूँ। एक नंबर बेटा। और सर पे मोर बहुत बड़े जड़ के हाथ हे, अतना बड़े जड़ के हाथ हे जो मोला भगवान ह कहाँ से नसीब में मोर लिख दिस, मोला खुद पता नहीं। तो आप मन ह भी छत्तीसगढ़ी लोक कला मन से जुड़ना चाहत हव, आप मन भी रुझान रखथव? रुझान रखथव, बहुत रुझान रखथव। मोला संगीत से अतना लगाव हो गए हे कि मोर घर में कलाकार हे रवि जोशी जी, तो ओला देखते ही मतलब मन में ऐसे जिज्ञासा होइस हे कि कल के डेट में मैं भी छत्तीसगढ़ी लोक संस्था चलाहूँ। और जो मोर दादाजी हे, ओकर नाम ला तो खैर ऊंचा करे हे रवि जोशी जी हे। तो हो सकथे मोरो तरफ से कुछ अउ बाबूजी ला अच्छा नाम मिल जाए। जी। और मोर तरफ से अगर पिताजी ला, रवि जोशी जी ला अगर मिलही कुछ अच्छा नाम, तो ये मोर लिए, मोर जीवन के सबसे बड़े सौभाग्य होही। तो आप मन ला कइसे लगथे जब आपके चाचा जी रवि जोशी जी ह छत्तीसगढ़ी लोक कला मन से जुड़े हे अउ छत्तीसगढ़ के जतेक भी दर्शक हे अपन गीत संगीत के माध्यम से सबके मनोरंजन करथे? तो जत्ता टाइम स्टेज में रहिथे नहीं, उत्ता टाइम ऐसे लगथे कि सपना देखत हन या ये हकीकत हरे। हाँ। काबर स्टेज में तो आज तक नहीं चढ़े हन, लेकिन हमर घर के जो मुख्य मेन आदमी हे, जेकर हम यहाँ चलथे हमर, अउ ओला जब स्टेज में खड़े देखथन तब बहुत ही सुकून मिलथे, इतना सुकून मिलथे कि कतनो दुख रही ना, वो सब दूर हो जाथे। हालांकि हमर घर में एक समय में ऐसे ऐसे दुख आए, जेला हमर दादाजी, दादी अउ रवि जोशी जी देखे हे, लेकिन आज के डेट में ओकर नाम अतना हे, ओकर नाम ला सुन के हमन ला वो पुराना दिन उतना ज़्यादा याद नहीं आए। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। तो रवि जोशी जी के बिटिया मन भी हे, तो इंखर मन से भी बात करथन। छोटी, आपके का नाम है, बता रही थी? जामिन। तो जामिन जोशी। तो संगवारी हो, जामिन जोशी हवय हमर साथ में। तो आप मन के पापा गाना गाथे, तो आप मन ला कैसे लगथे? बहुत खुशी मिलथे। अउ आपो मन गाना गात हो? हाँ। तो हमर चैनल बर एक आध गीत सुना रहिते हो। स्कूल म आबे रानी वो, अभी टाटा, अतके बेर आबे रानी वो, अभी टाटा। कर ले करार काली जल्दी आबे यार, कर ले करार काली जल्दी आबे यार, जावन दे जल्दी मोरे राजा। अतके बेर आबे रानी वो, अभी टाटा। स्कूल म आबे रानी वो, अभी टाटा। तो छोटी, आप बड़े होके का बनना चाहत हवय हो? सिंगर। तो देखा, रवि जोशी जी के बिटिया हे, बड़े होके मन ह भी सिंगर बनना चाहत हे। तो हमर साथ म रवि जोशी जी के मंझली बेटी भी हवय। तो छोटी, आप मन भी हमर दर्शक मन ला परिचय दे रहिते हो। मोर नाम मीनाक्षी जोशी है। मैं रवि जोशी के मैं रवि जोशी के दूसरा नंबर वाले बेटी हूँ। तो आप मन ला कइसे लगथे, आप मन के पापा ह छत्तीसगढ़ी गाना गाथे अउ छत्तीसगढ़ के दर्शक मन ह आप मन के पापा के गीत संगीत ला पसंद करथे? तो अच्छा लगथे, बहुत खुशी मिलथे। और आप मन ह का बनना चाहत हव आगे जाके? सिंगर और डॉक्टर। जी, तो आप मन ह भी कोई गाना होही जेन ला गुनगुनात हो, तो हमर दर्शक मन ला सुना रहिथे, आप मन भी कोई गीत ला जो प्रैक्टिस करत हो, खाली टाइम में गुनगुनात हो। सुर के हमला ज्ञान दे, बुद्धि के वरदान दे, सुर के हमला ज्ञान दे, बुद्धि के वरदान दे, तोला वंदा सरस्वती मैया वो, तोला वंदा मोरे वो दाइया वो, विनती करत हाँ मैं तोर, विनती करत हाँ मैं तोर, पहली मनावा तोला वो दाई, पहली मनावा तोला वो दाई, सरस्वती मैया, सरस्वती मैया। बहुत ही सुघर आप मन के आवाज है। हमन ह कामना करबो कि आप मन ला भी एक ऊंचा मुकाम मिला, आप मन ला भी एक मंच मिला। बहुत ही सुघर है आप मन के आवाज है। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला रवि जोशी के परिवार से मिलाए, तो आप मन ह बताओ कि हमर वीडियो ह कैसे लगिस हवय। और कोई भी कलाकार होथे, काफी ही मेहनत करे के बाद ही ओमन ला फेम मिलथे। तो आज मैं रवि जोशी जी के घर आए रहे हूँ, इखर मन के फैमिली से गोठ बात करे हवन। और मनोहर भाई के चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू, और हो सकी ना बहुत ही ज्यादा कमेंट करहू, एकर से नोटिफिकेशन जल्दी आही और वीडियो एकदम आगूच में पहुंची। तो चलो संगवारी हो, फिर मिलथन कोई नवा वीडियो के साथ। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़।